दाई घलोक मउहा बीनत हे ना दाई? मउहा बीने में अच्छा लगथे। पूरा पैक हो गए हे त गाड़ी हा। का नाम हे तोर? ज्योति। ज्योति, कौन गांव? आलमेर। आलमेर, कौन से जिला में पड़थे? कोंडागांव। कोंडागांव। तो के बजे के आ हो मउहा बीने बर? 10, 9 बजे। 10, 9 बजे के आ हो? जी। अच्छा, तो कैसे लेट कर रहे हो? सुबह नहीं आ हो 6-7 बजे? हाँ? खाना वाना खा के आए हो? हाँ। हाँ, और यहाँ खाना ला हो कि नहीं ला हो? बीने ला हो त? लाए हन। लाए हो? हाँ। मड़िया पेज होए? हाँ। मोला प्यास लगा था, मड़िया पेज पीना रहिस हे। मड़िया पियाहू कि नहीं? पिलाबो। हाँ, मड़िया ला हे लगथे, ओदे में हे, ओदे, ये पेड़ मेरन हे। पक्का अभी मड़िया पेज पी के जाबो भाई। कैसे जी? चपड़ा चटनी खिला। चपड़ा चटनी है कि नहीं और? नहीं लाने हैं। नहीं लाने हो चपड़ा चटनी? मैं नहीं खाऊँ। ते नहीं खास? अच्छा, त मड़िया पेज पिलाहूँ। हाँ। ठीक है। हाँ। और कौन से क्लास में पढ़थस? छठवीं। छठवीं ना? कौन से गांव में जाथस पढ़े ला? इंचे। इंचे ना? हाँ, ठीक, ठीक। और तोला का का बोले ला आथे भाषा? छत्तीसगढ़ी आथे, हिंदी, उसके बाद गोंडी आथे। और हल्बी? नहीं है। हल्बी नहीं आए? हाँ। तो ये मेर के ठन पेड़ है तुहर? ओमन के 14 हवय, इहाँ घल 14। 14? हाँ। अच्छा, त कौन कौन आ हो तुमन बीने ला? हाँ? कौन कौन आ हो? मैं, दादी माँ और उत्ते मोर दीदी मन बीनथे। ओती दीदी मन बीनत हे? हाँ, ए डहन घलो मोर दीदी मन बीनथे। अच्छा, ये तरफ दीदी मन, ये तरफ भी हवे ना? हाँ। और ये दाई का नाम हवे? सोमारी। सोमारी? हाँ। अच्छा। अहो दादा उहाँ बीनथे। दादा उहाँ बीनथे? लेकिन बीनिस का नहीं बीनिस। हाँ। त दाई घलोक रोज बीने ला आथे न गुड़िया? हाँ। हाँ, के साल चलत होही ओला? 80-90 साल हो गए होही का? हाँ। अउ गाना उना गाथे कि नहीं का ठन? नहीं जाना है। नहीं जानस? ले ते बीन जा, हाँ? हाँ। अब दाई सन गोठियाबो। त रोज कते कन बीनथो तुमन हा? इथे बीनथन। कतना कन हो जाथे एक दिन में? बोरी में लेके, मतलब बोरी भर के लेगथो कि कमे लेगथो? इहिच में लेगथन। इहिच में लेगथो? हाँ। ए, का कथो एला? तगाड़ी। तगाड़ी? जी। के तगाड़ी बीनथो रोज? दो। दो? तीन। अच्छा, दो तीन, हाँ। अब एला का किथो? डोपली। हाँ? डोपली। डोपली? हाँ। हाँ। दाई घलोक मउहा बीनत हे ना दाई? मउहा बीने में अच्छा लगथे। अउ तेंदू हे कि नहीं ये तरफ? अच्छा, ये तेंदू? हाँ, तेंदू भी हे। झरती आगे का हे? ठीक हे। ले दाई, अब ते बीन आराम से वो। तो ठीक हे संगवारी हो, वीडियो ला आखिरी करत हव।